ए सूट आली, रुक तो, मुंह दिखा तेरा। के हो गया? मुंह के, सारी ने देख ले मन्ने, ले खोल दिया घूंघट। इतनी बदतमीजी क्यां तै बोलै है? अर वो कह्या करै, जब किसे की नई नई बहू दिखै, देखण का शौक तो सब नै होया करै। इसमें सारी ने देखणा अर मुंह देखणा के मतलब हो था? सही कहूँ हूँ, गाम में ब्याह तै पहला नुए हांड्या करते, जब तक कोई ना आवे था देखण खातर। ब्याह होंदे बेरा नी लोगां के के दिमाग में आवे है, ल्याए मुंह दिखाइए, ल्याए मुंह दिखाइए। क्योंकि उस गाम में तू नई ब्याही आई है, ठीक है? हाँ, तो? जिद तेरा मुंह देखण का शौक है, अर टाबर टिक्कर हो जांगे, जिद कोई तेरा मुंह कोन देखे बावली। इतनी छोह क्यां तै आवे है? हाँ, बस एक यो ही काम रह गया, अक मुंह दिखा दे। क्यों, गाम में बहू और भी आ रही हैं, अर दो दिन पाछे आड़े ना काम करती हांडेंगी, मुंह तो जब्बे दिख जागा, पर बेरा ना के शौक चढ़ेगा। ले नई बहू आई है, मुंह देख के आवांगे। अर खाली हाथ आके नै न्यू कहवे है, ल्याए मुंह दिखाइए, किमे रपिये लेके आवे, मुंह देखणा था तो। तो तन्ने मुंह इतना सलीका तै दिखा है कि रुपये खर्चण ने जी कोनी करता। अगर तमीज तै मुंह दिखाती तो 100 की जगह 500 दे दूं यार। हाँ तो मन्ने जरूरत ना तेरे रपियां की, अपने धोरे राख। देख लिया ना मुंह, इब जाऊं, कर लियो अपना काम। बड़ी बेशरम है, मैं के गेला छोड़ूं हूँ, गैल गैल जाऊंगी। कोनी चढ़्या जांदी, बेरा की हो गया। ताई, क्या के लाग रही हो? ए यार, आली जड़ूं थी, जड़े कोन जांदी, बेरा कोनी के नीचे अड़े सै कुआड़। मुंडे की अरली लगाए तै के फायदा ताई, जब बहुआं की जुबान पे अरली कोना तो। सही कहो बेटी, पहले आला जमाना कड़े रह रह्या है, जो ना घर देखे वो घर भला, ना गाम देखे वो गाम भला। गाम ते क्यों जावे ताई, मैं तो तेरी बहू की बात करूँ हूँ, जो इब नई नई आई है। मन्ने तो न्यू ही कही थी, मखा मुंह दिखा दे, नई नई सै। जब न्यू कहा मुंह का के देखा है, सारी का ही देख ले, बेरा ना के चोचले होवे आजकल, बहू आई ना मुंह देख ले, मुंह देख ले। ना बोलण का ही लखण कोन्या ताई, न्यू थोड़ी ना बोल्या करे किसे अनजान आदमी ते। हाँ बेटी, यो ही तो दुख सै, मेरे मनपसंद की बहू ल्याऊं अर देख भाल के, कोई ढंग की खानदान घर की। अगला छोरा ल्याया सै अपनी पसंद करके। अर बेरा कोनी, मन्ने तो न्यू लागे के बेरा छोरा का घर बसावेगी कि ना। बोल इसा भैड़ा सै, किसे का बोलण ने जी ए ना करे। न्यू ना ताई, अपने घर क्यां तै तो चाहे बहू कुकरे बोले, बेरा है, वे बाहर ने बात कोन पहुंचावे। लेकिन अगर बाहर क्यां तै आस पड़ोस आले तै मुंह ठड़ी तै बोलेगी, तो पार थोड़ी ना पड़े है। ए लाडो, आजकल को घर क्यां का बेरा न को बाहर क्यां का बेरा, जिसका जुबान का लगाम नहीं, वा के कहंदी, के कह दे, मैं तो माथा मारूं ही कोनी। ठीक सै भाई, तू और तेरा नाथा तीसरा फोड़ो माथा। फिर भी इतनी तो शिक्षा थमने देनी चाहिए, नहीं तो वा बात सै भाई ने कहनी चाहिए ना उसते। ये गाम गली आली तो मुंह देखण आवेंगी, चाहे भाई ल्याओ, चाहे थम ल्याओ, तो के वा सब तै ये जवाब देगी के? और ऊपर तै या बात और कहे कि मुंह देखण का शौक है तो किमे अन्ना पानी ल्याते, न्यू कुकर मुंह देख लिया, या किमे बात है? शिक्षा उसने देई जा बेटी, जो मानदा हो। जो मेरा बेटा ही मेरी बात ना मानी, मेरे ऊपर को होके ब्याह करके ल्याया है, तो दूसरे ने के सिखाऊं मैं? और रही बात आने दो आने घालण की, तो बेटी, गाम में गीत गा के, घरां बान बिठा के न, अर ब्याह कराए, तो लुगाइयां का लारा कोन टूटे, मुंह दिखाई घालण आली भी आवे, अर छोरे का वार फेर घालण आली भी आवे। मन्ने तो जो घाल्या था, वो लोगां के मांय रह गया। अर कोई लुगाई आ जा न, उसने इसा सुथरा जवाब देवे है, आ तो जा लुगाई, पर उसका उल्टा जाणा मौत हो ज्या सै। बस मैं तो शर्मिंदा होके आ ए गई ताई, ना पां तो मेरे भी कोने छोड़े थारी बहू ने। न्यू लागे था आऊं या जाऊं, कुछ समझ में कोनी आया। खैर, खैर, कोई बात कोना, समझ जाएगी कोई दिन भीतर। नहीं, नहीं। के सीख जाएगी बेटी, वा सीखेगी, इतना म्हारे ऊपर जाण के राह हो जाएंगे। बेटे के सेले पड़े हैं, माँ न्यूए सपने देख्या करे कि मैं मेरे बेटे ने पढ़ाऊं, लिखाऊं, सुथरे संस्कार दूं और अच्छा भला घर में ब्याहूं, भला घर की बेटी आवे कोई, अपना भी काम सुथरा करे, दूसरे ने भी सुथरी लागे, अपना घर की वंशवेल चलावे और कोई आएगा आदर मान करे, पर आड़े तो सारा काम उल्टा हो गया। ठीक सै ताई, किमे करे वो कर लेगी, ले मन्ने तो मुंह देखणा था, देख भी लिया, चार बात सुन भी ली, कोई बात कोनी, ला चालूं मैं। बुरा ना माने, आजा, चाह बनाऊंगी तेरी खातर। चल। मेरी ओर तै तो किमे इसी कमी ना। ना, ना, थारी ओर तै तो आज सी कुछ इसा सुणन ने मिल्या है कोन्या। मैं थारी खातर आधी रात खड़ी हूँ बेबे। हाँ, हाँ, ना, काम तो सारा ही कर लिया मैंने। इब तो आराम तै बतलाऊंगी। बात करण खातर तो फोन मिलाया है। भाभी। और? करड़ी भूख लागी, रोटी घाल दे। जा भीतरां नै, आऊँ हूँ। अरे घाल दे ना भाभी। है, के कह है? अरे किस तै लाग रही भाभी, घाल दे रोटी, कै बार कह ली? तेरा दिमाग चाल रहा के? तन्नै दिखता कोनी फोन पे लाग रही हूँ मैं? फिर ब्याह की बतलाओ के? फिर तेरे ब्याह ही ना आ रही मैं। ठीक सै, अरे इतने ऑर्डर चलाने ना, अपनी बन्नो लिया और उस पर चला लिए। ब्याह की बतलावै, मेरी बात है, मैं क्यां की बतलाऊं? तैं तो रोटियां की तो कही सै। फिर नौकर लाग रही हूँ तेरी? रोटियां की कही है। भाभी, तू बहू है इस घर की, तेरा फर्ज है म्हारा काम करने का। हाँ तो ब्याही आ रही हूँ, एक का ब्याही आ रही हूँ, सारे कुणबे का ब्याही कोनी आ रही मैं। जो ऑर्डर मारोगे, जिसनै अपना काम दिखा ना, वो जाके कर ल्यो। लागत तेरी माँ नै भर दी तू। मैं न्यू कहूँ घणा मत बोले, माँ नै भर दी। तू किसनै भर राख्या है रे? तन्नै बोलण की सोधी कोनी, किस तै क्यूकर बात करी जाया करे? भाभी, इब मन्नै बेरा पाट गया, तन्नै बोलण चालण का लक्षण कोनी, अर तन्नै ब्याह कराण का लक्षण था बस। मेरे आगे ना घणी जुबान चलाण की जरूरत ना है, मन्नै कितना लक्षण है वो मन्नै बेरा, ठीक है? अपने लक्षणां नै देख ले। लागे भाई तै बतानी पड़ेगी। आजा बता दे, भाई तै बता के नै के फांसी तुड़वावैगा? देख लूंगा। भाई तै बता दे, आया भाई का चमचा, खुद नै बोलण की लाकत कोनी, औरां नै सिखावैगा यो। मनदीप। हाँ बेबे। कड़ जा भाई? कित्ते ना बेबे, होटल पे जाऊँ रोटी खाण। होटल पर रोटी खा के आऊँ, और घर ना बनी रोटी घर ना खा ले, चाल मैं घाल दूंगी। रहने दे बेबे, एक तो कही थी, वाए सर पै आई थी। तन्नै नू बेरा मनदीप, अक उसका माथा इसा ए है, कोना सीधा माथा कदे बोलती म्हारे तै, तो तू क्यों मुंह लाग्या करे? तू मेरे तै कह देता, माँ रही घर में, माँ तै कह देता रोटी घालण की। तो बेबे रोटियां की तो कही थी, कोई गलत बात थोड़ी कही थी। तन्नै नू बेरा तेरा एक भी काम कोना करदी वा, आ तेरा के, घर में कोई कह के देख ल्यो काम की, सब का सर ना आवे है वा। मत बोल्या कर भाई उस तै। अर मैं सुणू तो थी थारी बात, पर मैं बीच में भी आऊँ अर फिर मखा रहण दे, दो बात तन्नै और सुणावैगी। भाई मन्नै भी दो रोटी खाणी है। तो बेबे एक बात बता, घर में ब्याही आई है, काम तो करना पड़ेगा। या तो बेरा है भाई, काम करना पड़ेगा, फिर किसनै समझावै है? उसनै समझाणा और ऊँट रेल में चढ़ाणा बराबर बात है। चल मैं घाल दूंगी रोटी, आजा। और मत ना बोल्या कर, उसकै मुंह लागण की कोई जरूरत ना है। कोई काम कहना हो, मेरे तै कह लिया कर भाई। ठीक सै बेबे, मैं तो मैं धो दूंगी, मैं पहले ही धो दी हूँ सारे देख के तेरे। ना इस तरह बेरा ना के कांड करवाए दे। कांड कांड कोना भाई, और भी इल्जाम लगा देगी, 70 बात होवे हैं। हाँ, तो ठीक है, जद्दे तो मैं आ गया। जाया कर। मन्नै तो कही मैं भाई तै बताऊंगा मैं तो। तू पागल हो रहा है? क्यों छोरे का जीना कलेश करण लाग रहा खामखा? भाई भी वो सारे दिन तो काम करे और आके फिर थारी ये घर की चिक चिक सुनेगा। छोड़, कोई मैं ना कहूँ। छोटी छोटी बात ना घाल दे, रोटी घाल दे तो। हाँ, क्या होगा ये होटल पे हो? चल। चाला कर रख्या है इन्नै तो भाई, रोज वाल चेक करा ले हम। अर ये है ना ढंग लाग रहे सो। अरे क्यां में लाग रहा था, ये वाल ढंग तै खोल कोनी, प्रेशर तै सारे लीक हो गए। तो लीक के, पाणी न्यारा लिकड़न लाग रहा, ऊपर के खाक चढ़ेगा। अरे ऊपर तो चल्या जागा, प्रेशर घणा है सै, पर नू है वालां नै समझ लिया करो ढंग तै, कुकर खोलने कुकर नहीं। समझ लूंगी। समझ तो तू मेरी ले पहले तो, ठीक? बात सुन, एक तो इतना काम ना करया कर, नई नई आई सै अर सारी हाण काम के लागी रह सै, आराम भी कर लिया कर थोड़ा घणा। समझण का मौका मिलेगा जब किसे नै समझूंगी ना। हर बात तो थारी भी सही है, काम में लागी रहूं हूँ, फिर फुर्सत भी तो ना मिलती। एक तो तेरा भाई, एक या तेरी बाण, इसका तो कतिए कोनी भरता। जब देखै, भाभी मन्नै भूख लाग रही है, भाभी मन्नै भूख लाग रही है। मन्नै तो नू समझ में आवे, ये दोनों जणे माँ नै भूखड़े जाम राखे हैं। एक बात बता सैनी, तै ना आई थी जिब भी इनका पेट भरया करदे, तो ये भी अपना थोड़ा घणा देख लिया कर, अपना आराम कर लिया कर। आराम करण का टाइम नू कह दिया कर भाई, उस पे बनवा लो, उसका तो माँ तै कह दो। किस तै कह दूं, कोई सा ना सुनता। सारे मन्नै फर्ज समझाण खातर आ जा हैं कि इस घर की बहू है तू, काम तो करना पड़ेगा। बहू नौकर समझे हैं, बहू नहीं, नौकर आले बर्ताव करण लाग रहे हैं। अर किसे दिन मन्नै कह दी ना, तो इनकी जात बिरान हो जाएगी। और किमे कोनी, मैं सोचूं हूँ किमे बात नै, अर इनका या कोनी समझ में आंदी कि भाई, बहू नै पहले बेटी बनाओ, जिब वा माँ बाप समझा करे, पर ना, इन्नै तो नौकरानी थ्यागी। हाँ तो बस, इनका तो जो मन में काम आवे है, वो ही बता के चाल पड़े। इनमें तो कोई सा नू ना सोचता अक इसका भी जी घल रहा है, इसने भी थोड़ा आराम करण की जरूरत है। बस, म्हारा यो काम कर दे, म्हारा यो काम कर दे। ये जो मन्नै कही है ना, उस पर ध्यान दे, ठीक? घणा काम करना नहीं है, आराम कर, जो काम तेरे पे बने वो कर तू। ये भी मैं कहण लाग रहा, कोई दिन तो ब्याह ना होए है, कोई दिन भी कोनी होए ढंग तै, अर फिर तू सारी हाण काम के लागी रह। वो कह यार, नई नई बहू तो काम सीख्या करे, नू नहीं काम के लागी रहे। थम तो कह दो हो आराम कर ले, आराम करण का मौका मिलेगा ना तो मैं आराम कर लूंगी, काम कहना बाजण की टाल कर दूंगी। ठीक सै, चाल, मेरी खातर रोटी बन रही है कि नहीं? हाँ। कदे उनने भी वे डाकी खा गए हों। बेरा कोनी, बाकी ना बन रही होगी तो मैं बना दूंगी। आ जाओ। मैं एक बार या टंकी भरण वाली है, वाल बंद कर आऊंगा। ठीक है। बुलाणा पड़ेगा वो आशीष, दिखा फेर करके जगह इसने। भाई संदीप। मन्ने बात करनी तेरे तै किमे। अरे मनदीप, बात तो मन्ने भी करनी थी तेरे तै भाई यार, जरूरी थी। पहले मेरी बात सुन। सुना। भाभी है ना, करड़ी बोल रही है। भाभी की मैं बताऊं, अरे शर्म आणी चाहिए तन्ने, सारी हाण उसकी छाती फूकी रखै। थोड़े घणे टूक कम भी खा लिया कर तू, 10-10 रोटी खा जा, हैं? मन्ने आज ए तो कही थी, रोटी घाल दे, उसमें फिर आज ए कही थी, जोर तो पड़ेगा कि तेरी खातर धड़ी चून ओसड़ना पड़े सै। अरे शर्म लिहाज होणी चाहिए आदमी के। वो तन्ने तो वो कर रख्या है, मुंह सुई सा अर पेट कुई सा, दिखदा तो कोनी तेरा खाया पिया, खाया पिया दिख जा तो भी न्यू हो जा अक ले भाई, मेरा भाई खाया पिया नै लजांदा कोनी, दाऊ गच दिखे सै। लोग तो न्यू कहैं कि भूखा मारै तू उसनै, our new बेरा कोनी म्हारी गोभी खोदण लाग रहा है यो। दो ए रोटी तो खाऊं हूँ, उसमें थारै जोर पड़ गया के? अरे दो ए रोटी खावै तो म्हारै दिक्कत ए ना कोनी, अर उन दो रोटियां खातर भी कमाणा पड़े है, ठाली बैठे ना मिले। अर कै एक दिन तेरा पेट भरूंगा, तेरा तो ढूसणा पड़े है, पेट भरदा कोनी तू। अर तेरा तो पेट ठूसणा पड़े सै, भरणा कोनी पड़े। अरे जितना सारा कुणबा चून खावै उतना तू एकला खा सै, दुश्मन है। अर फेर न्यू कहै भाभी न्यू, अरे भाभी तो ठीक आगी, ना तो बताई दूं अर तन्ने। सही कहे भाई संदीप, बीरबानी आंदी भाई बदल जाया करे। अरे मैं इब तन्ने इसा बदलूंगा, तब मन्ने अब सर के ऊपर तै जा, तेरे तै काम की कह दी ना, जिब तेरा जोर पड़ गया, खांदे हाण तेरा जोर कोनी पड़े, नौ-नौ बिलांद नाप जा तू। खांदे हाण कोनी देखे, अर वो काम करदे हाण तेरे गोडे टूट जा हैं, जणा तो खाण नै कोनी मिलदा इसनै। काम कर कमाए पैंडा छुटेगा, न्यू कोनी कि हांड्या अर चून खा लिया घर नै हांड्या। ठीक सै भाई, मन्ने तो सोची मेरी मेर में बोलेगा। तेरी मेर में के बोलूं, राक्षस हो रहा था आप, तेरी मेर में बोलूं। मन्ने मेरी लुगाई दिखे सै भाई, वा कितने अड़ मशीन कोनी रोटी पाउण की, के थारे रोटी पाथी जागी। ठीक सै। आया था चौड़ा होके, शर्म लिहाज तो सै कोनी, के कमाणा भी हो सै। देख ले बाबा ने मंगल करा के जंगल में। हाँ, खूब है, देख ले, किसा मेला सा लाग रहा है। आत्मा खुश हो जाए यहाँ पास। 41 दिन तक क्या है। और? लगता है। और देख ले, गर्मी में अपने तो पाँव बळे सैं और वो धूणे बीच में बैठ के। ए तो आवे कोनी था, मैं ही ल्याई सूं इसके। आड़े थोड़ी बार पहले लुगाई आंगी न्यू खड़ताल बाजे थी। हाँ, तो जिद्दे तो उठे कोनी, मैं बाट देख लेना, 2 घंटे हो गए, मान को तेरे गीते खत्म कोनी होंदे। कदे कदे भजन गाण का मौका मिले, आ जा। हाँ, आज तो सारी कसर काढ़ आई होगी। और के? चाल देख, धूणा की फेरी भी लाणी है, फेरी ला ले बाबा के धूणा की। मैं तो रोज लगा के जाया करदी, थारा ही कोनी लिकड़न का जी करे। तू भी घणी भगतणी हो रही है, ठीक सै हूँ तो। देख। एक आधी भगती हिस्सा ले लेके बेरा किसका लिया दिया कड़ा गड़ जा बाबा। ये तो अच्छी बात है। देख, न्यू कह था ताती रेत बळे है, कड़ै उनको बेरा है कोनी पट्टे रहे। और बाबा की भी छाती देखन है, इसी गर्मी में बैठ के न तपे है दोपहर में। जिदे तो कही करे भक्ति में शक्ति हो सै। ठीक है, ये बात तो। जे महात्मा नहीं होंदे ना, हाँ। तो ये आसमान के सारे डटे कोनी है। या बात सही है। आ जाए। चल। हाँ यार, प्रसाद देख ले, के बढ़िया बना रखा है। और मैं तो दूसर आई। हाँ, तै तो ठीक है। एक बार भजन गाण तै पहले जीम ली थी। अरे मन को सु प्रसाद कोनी, बब्ब्या का आशीर्वाद सै, जो भी भाग आळा नै मिले सै। भाग आळा नै मिले, मैं न्यू कहूँ सूं, मेरे भाग बेरा क्यूकर फूट गए। छोरे के इसे सपने देख ले, देखे, लव मैरिज कर लिया, किसी ए बहू कोनी। बाहर नंगा गाड़ा ही खड़ी कर राखी मोटरसाइकिल। मनदीप, बेटा न्यू क्यों बैठा है, के करण रहे हो? किम्मे ना माँ, के बताऊं, घर में किसे तै बोल ले, सारे सारे हांडे हैं। बेटा, क्या खातर किसे ने बोलना है, अपना काम तै मतलब राख। ये वा भाभी तै कही थी मन्ने रोटियां की, वा सरपाई। अर भाई तै संदीप तै कही, वो भी सरपाया। अरे तो संदीप के रोटी पोवै सै बेटा, रोटी तो वा ही पोवै सै। तो मन्ने कही थी ना अपनी बहू ने समझा। के समझावां मन्ने? आगी के? लाग रहे है के मेरे? बेटी थोड़ी औकात में रहा कर, अपना सासरा सै यो, पीर कोनी। भर दिए के कान? जीण देगा हमने के ना? हम लोग लुगाई खटक रहे हैं के तेरी आंख्या में? न्यू बता दे। ए बेटी, के कहण लाग रही है? क्यों माँ, के करण लाग रही हूँ? सही कहूँ हूँ। घर में बड़ी कोनी आती के साथ इसने शिकायत लगाई है। इसमें कान भरना क्या होता? होता, वो भी भर दे काना में। मेरी माँ है, 70 बार बताऊं। हाँ, 70 बार नहीं, 100 बार बता, पर थोड़ा सोच समझ के ने। फिर इसा काम क्यों करो सो? अजय इतनी आंख्या में रड़के है ना, तो हम टाल कर देंगे इस घर में रहन की माँ, लिकड़ जाएंगे दोनों जने आड़े तै। ए कोई ना लिकड़ो, सुख शांति तै रहो तम। तू भी ठा जली करपट मेली तैयार रह सै। तो फिर ये चीज इन्हें भी सिखा सके है, बराबर के सो, थोड़ा ढंग तै रह लिया करो। फिर तू आई है क्यां खातर बीच में? मैं कह दूं इसने, भाई मैं पो दूं रोटी। चिल्लाना लगा रखा है, उड़ै तै आवाज आण लग रही। अरे तेरे, आ गया। तेरे समझ में कोनी आ रही? अरे, हैं? के कमा रहा है यो? देख ले भी माँ। समझाया था, फिर भी तेरे समझ तै बाहर होण लाग रहा सब किमे। तेरी भाभी लागे यार, भाभी माँ समान होए। फिर यो के कहवै सै? के कहवै सै? उड़ै तै आवाज आण लाग रही, मैं तो भाज्या आया सूं। ओहो, नैन दीदां तीतर कदे बाहर बांदर कदे भीतर, तेरे बहू आई सै। बहू तो आई सै, पर गाम में ना जुलूस कढवाणा है के? तू ए कढवावै सै, इसने कढवाओ सो। अरे इसने सरपंच ले आयो, न्यू तो कोनी ना काम सिर को लगावां किते। टूक पाणी भी दिया करे। टूक पाणी कोनी, मन्ने बेरा है कि हाँ, वो तो मन्ने भी बेरा है, टूक पाणी कोनी। आज इस छोरे ने कोनी, तड़कै मन्ने तेरे बाबू ने भी कोनी। कोल्हू में पीस दो मन्ने। ओ इनका काम तो दिखे कोनी मेरा कड़े। तू आ रही सामने कोल्हू में पीसण नै तो। मैं क्यों हो रही हूँ माँ? तेरा आगा आगा सारे का काम करण लाग रही है। अरे के करे सै आगा आगा मेरे? तो ना करे है ना, तो ना करे है। अबे सीधे हो गए। तेरी बहू के लत्ते तई धोऊं सूं मैं। ठीक सै माँ, सुन ले इनकी। मैं जाऊं घर छोड़ के। सुन ले इनकी। घर छोड़ के। रह लिए इसके गेल्या। कमाणा तो बस की कोनी। हाँ, मैं आप कमा लूंगा। यो तो मेरी गेला रहवेगा। राख ले ना, खा ले चाहे। ठीक है। अरे तू ना बोले, क्यां खातर बोले है? इसके ऊपर थप्पड़ मारा माँ। कोई बात ना, बड्डा भाई तेरा। बड्डा भाई। अरे वो प्रदीप भी जाता आण लाग्या, न्यू ले देख लिया, तेरे ला भाई ने लखण सै कोनी, खाण खाण का बेरा है। देखो कर बोलण लाग रहा। अरे तेरी बहू ने लखण सै के, सारा बगड़ में तो सबने मुंह में घालण हो रही। कोई लुगाई मुंह देखण आई ना नहीं आई है, जब तेल काढण होई रहंदी। अरे भी थोबड़ा उलाळे हांडै सै। हाँ तो उघाड़े हांडै क्यों, मुंह ढक के थारा सारा काम करी जाके, हैं? मन्ने कोनी चाहिए, को मुंह ढके चाहिए, इनको उघाड़ा चाहिए। हाँ तो बस तो, घणी झाझा करण की जरूरत ना है, सारी हाण 24 घंटे इस घर में कलह रखण लागे। एक कला माथा आली, एक माँ तै बेटे ने दूर कर दिया और क्या करेगी? एक और ना करेगी या? हाँ, बेरा था मन्ने। मन्ने भी बेरा था। क्यों सारा पैंडा ना मेरे सिर फूटना है। तू पागल है के, तू इनके मुंह लागण लाग रही है, अपना आराम क्यों करया कर? जो बेटी अपने माँ बाप की कोनी ना, वो अपने ऊपर को हो गए ना और कोर्ट मैरिज करे, वह दूसरे किसी की होई हाँ, तो कोनी। मेरी हो रही दूर होके बात कर मेरे तै। दूर होके बात कर। वहम है, किसे को ना। न्यू ना सोचिए, अगे मन से। मैं भाई काढ दूंगा मायने, ले जा। यार, घर तै भाजदा दिखेगा यो। अरे ना ले तू, यो तो कह रहा भाजदा दिखा कोनी। 1 मिनट में खिंडा दूं डोबरे। आज ही क्या लेके आई है या? एक कुकनी पैर के आई सै? मैं ना लेके आई, मैं कमाऊं हूँ। माँ। कमाओ तो अपना न्यारा कमा। हाँ तो कमाऊं हूँ। चल रे तू, क्यों माथा मारे? का भर लिए, ठीक सै? भर लूंगी। थप्पड़ मेरा नहीं, उसका मार, कमा ले। मैं एक और मारूं, खींच के ना कदे न्यू सोचना है। मार ले, फिर क्या हो जाएगा? बेशरम हो रहा, तेरे के मार ले। वह सच्चाई रहेगी। अरे अपनी महारानी ने कब है तू? महारानी तो कोनी कहूँ मैं, क्योंकि काम महारानी काम करे है। इब तो मैं माँ कोनी, या माँ सै, इसका पल्लू का बन जा। माँ, देखो आगा आगा थम के बनाओगे। इब माँ कदे काकी, या मेरी बहू है रहनी सै, और किमे ना बदले, ठीक है? कौन माथा मारा तेरे गेले? मारे तो सींग जाम रे दांत। ए, आए गए घरां की, और किमे करवाना तो करवा दिए। अरे, क्यों जात तरवाण ला रही है माँ? अरे, मन्ने नू कही है, तैं इनके माथा मत लाग्या कर। वो गोबर में डला मारे छिटम छिटो, वो काम सही इनका। मैं कड़े माथा लागी हूँ इनके, वो लाग रहा था भरणे, अक म्हारा टूक ना पो के देती हमने। टूक, स्याणी बेणी पड़्या करेगी, आगे आगे माँ का भी समझ में आ जाएगी कि किस बल से होया करे काम। इनके हाथ पां कोनी के, भगवान ने दे कोनी राखे, तोड़ राखे हैं, एक आधा काम तो खुद भी कर सके हैं। बस ठीक सै, तो आराम कर ले, अर मैं जाके हूँ अड्डे पर, अर किमे खाण का मंगाणा हो ना, फोन कर दी मेरे धोरै। ठीक सै। उरे किस तरह बैठी सै चौतरी पे? चौतरियां पे बैठांगे और। चौतरियां बैठांगे, माड़ी परां नै भी सरक ले फिर। बात के सै? अर की मुंह भी लटका रही सै। के बताऊं स्याणा, लोग न्यू कहा करदे, दो छोरियां की माँ सै, दो बहू आवैगी, पर मेरे तो एक भतेरी भली आ रही सै। और छोरा गया लिकड़ के न मंदी। अरे बे देखे जाए किस किस ने जाणा पड़ेगा, सब ने मुंह में घालण ने हो रही सै। किसे पड़ोस की ने या देख के राजी ने, किसे घर के ने देख के या राजी ने। ये छोरी खातर भी अतैया गतैया करे जा सै। के कहण लाग रही सै? छोरा लिकड़ के गया, तू कोन थी उठै? मेरे के बस की बात सै, संदीप ने मारे उसके मनदीप के, रोटी मांगी हो उसकी बहू पे। क्यों, वो पागल हो रहा सै? क्यां खातर मारा था बता? वो बहू वाला हो रहा सै, और वो कुंवारा सै, उसका ब्याह कोनी होया। अच्छा, ब्याह कोनी होया, फिर इसका मतलब छोटे भाई का मार दे, उन्हें शर्म कोनी आई? शुक्र सै मनदीप का ही मारया है ना, मेरे कानी हाथ कर देने के उसका हाथ दुखै सै, वो नहीं मारेगा तो वह मार देगी। कसूता काम सै। अर फिर तू तो समझा दे यार उन्नै, अर छोरा नै डाटा रे, न्यू कह दे बेटा, छोटे छोटे रोलियां में घर छोड़ के थोड़ी जाया करें हैं। बेटा के पैर में बाप की जूती आण लाग जाए ना, किसे के समझाए तो ना मान्या करे। मन्नै तो यो भी समझाया था, कोई खानदान घर की देख के ल्यावांगे, करवा लिया कोर्ट मैरिज, इब इसने किमे कहण ज्यू ना सुणन ज्यू ना, एक तिगनी तो लेके कोनी आई या। उरे खावै अर उरे पैरै, वा न्यू कह्या करैं, ओड़े तो रेवड़ का रिवाड़ा अर ओड़े नार की घुरी, सारे काम उरे हो रहे सैं। अरे ल्याण लूण की तो छोड़, नाक कटवा दी वा थोड़ी सी, के गाम में बेइज्जती हो रही सै, अक भजा के ले आया। बढ़िया है स्याणा, भजा के ले आया था, मैं तो क्यों टली थी। पर के करूं, इस छोरी की और सोच हो रही मन्नै तो यार, छाती पे बैठी सै, जे इसने किमे कह देगा तो दो पैरां जगह कोनी छोरी नै, अगले से सत्यानाशी सै। जिस दिन तै वो बटेऊ मरया था, उस दिन की आड़े बैठी सै, कै तो इस छोरी के पीले हाथ कर दे किते, कै वो अगले नै सत्यानाशी नै कह दे, अक थारा कोई चार आंगल का टिंगर हो तो राख लियो इसने। अरे तो न्यू हथेली पे सिरसम हरी थोड़ी हो सै, किते देखांगे, आ दूज बर सै, दूज बर का न्यू ब्याह थोड़ी हो जा सै। स्याणा, हथेली पे सरसम हरी कोनी हो, पर हथेली पे इज्जत लीलाम होंदे देर ना लाग्या। अरे तो होणे लाग रही सै, तू बताण लाग रही, अर वो टिंगर नै कती कोनी सोची, अक तू के करण लाग रहा है, तेरा छोटा भाई सै, माँ सै, अर उस बन्नो की मानै सारी। बहू कोनी वा, जादूगरनी सै, बेरा कोनी के तै पढ़ा के ल्याई है के नी। जिस दिन तै या आई सै, उस दिन तै ओळे बोल बोलै है, एक दिन भी सोळा माथा बात नहीं करी उसने। ओळा के, ये तो घर पड़वाण आळा काम हो गया। आ तो टिंगर लिकड़या है, तड़कै और किमे हो जाएगा। या ही बात मैं कहण लाग रही सूं, अक आज उस छोरे कै मारी, तड़कै मेरे कानी हाथ कर देण, के हाथ दुखै सै उसका। तो इनका के इलाज बता, हैं? इलाज यो ही सै, अपणा जिसा बणै इसा कर लिया कर, अर मेरी मानै तो खेत में गेर ले दो खटली, ओड़ै पड़े रहवां, अपणा पो ल्यांगे, खा ल्यांगे। इब जे भीतर तै लिकड़े तो अपणा जलूस काढ देगी एक मिनट। अरे आप ही तो पड़ जावां फिर, ये छोरी कानी देखण है, या कड़ै जागी? छोरी रह जाएगी ओड़ै अपणा धोरै। रह जाएगी। आ फिर गाम कहेगा, अक उड़ै पड़े सैं खेत में। लोगां नै न्यू कह दें, खेत में रहवां सां, डांगर सूने, टिकण कोनी दे। टिकण कोनी दे। किमे तो करया ही जागा। और सुण ले, महीना 20 दिन और देख ले, ये छोरी गेल और के करै सै। ये देख ले, ये लक्षण तो मन्नै अच्छे कोनी लागैं नै। बाहर नै लिकड़ आई। कसूता काम है भाई, न्यू घर किस तरह चालैगा बता। के करूं, कित जाऊं, घर नै भी रोळा मचाया है। हे भगवान, बस मन्नै नहीं बेरा था मेरे इसे भाई भाभी मिलेंगे मन्नै। करिए बेड़ा पार बाबा, सुख शांति लेके जाओ आगे। मनदीप, के बात है? भाई। राम राम। बाबा के आगै बैठा है, के बात होगी? के करूं भाई, घर के सरपा हो जमा, मेरा भाई, मेरी भाभी, सारे तो इसे मिलगे मन्नै। वा बात तो ठीक है, बाबा कानी पीठ करके नहीं बैठा कर, अच्छा कोनी होंदा। अर बाबा कानी तो मुँह करके बैठना चाहिए, बाबा तै आशीर्वाद मांगना चाहिए, बाबा वरदान दे मन्नै, तो नौकरी धंधा लागूं। अर इसी बणी क्यूकर, के बात होई? भाई, तन्नै बेरा कोनी, मेरा भाई संदीप कै वा मेरी भाभी भाज कै आ रही है, तो तन्नै बेरा है, सरपे आ हो जमा। भाई, वा के भाज के आ रही है? तेरा भाई भजा के ल्याया होगा, जिद वा आई होगी, दोनों आगे सहमति तै आया करै, ये काम होया करै। पर एक बात बता, उरै बैठे के पार पड़ै सै, आगे कोई काम धंधा देख, जिद पार पड़ेगी भाई। भाई, बात तो तेरी ठीक सै, इब मैं करूँ के, घर तै तो मैं रोळा मचा के आ गया, इब मन्नै जाणा किते ठिकाणा है कोनी। अच्छा रे, रोळा करके आ लिया के? पर एक काम कर तू, देख, मेरा एक जानकार सै गुड़गांव में, उसके धोरै चला जा, पीजी में तन्नै काम मिल जाएगा। अर पीजी के गेल गेल और किमे काम धंधा भी कर लिए उठै, वो तन्नै किमे किमे सेटिंग करवा देगा तेरी। भाई रे, इतनी बड़ी खुशखबरी, मैं तो बाबा कानी पीठ करके बैठा था, मैं आगे तै बैठता तो और ज्यादा सुणता। भाई, बाबा नै तो बेरा पाट जा सै, भगत के के मन में सै, पर एक बात बताऊं, सुण आला काम करिए जाके नै, ठीक सै? अर मैं तेरे तै घंटी मार दूं थोड़ी देर में, अर तू पूग जाइए। भाई, काम में कोई शिकायत नहीं आओगी। इब रुपया धेला इसा कोनी तेरे पै किमे? भाई, किराया भाड़ा भी कोनी पड़्या। चल, मैं दूंगा तो, आजा। भाई, तेरा बहुत बहुत धन्यवाद। कोई बात नहीं, माणस माणस का आदमी काम आया करै। इस फोन में देखे जाओगे, किमे बताओ भी के? बताऊं के, वो मनदीप कोनी के? हाँ। वो मिल्या था, रोण ए आ रहा था बेचारा। बोल्या, मेरा भाई नै, भाभी नै घर तै काढ दिया मैं। क्यों? बेरा ना के बात हुई है, ले मार पीट के घर तै काढ्या सूं। भाई, मैं तो घरां कोई जगह है कोनी मेरी, ये तो मरूंगा। मैं मरे क्यों? तू एक काम कर ले, मैं तन्नै गुड़गांव भेज दूँ, उठै रह लिए, उठै काम धंधा कर लिए भाई। फिर? फिर के, ये भेज दिया, के करां? न्यू कह्या करै जी, लुगाई तो घर नै बसा दे अर लुगाई उजाड़ दे। अर निशा बरगी बहू आ जा, उस घर में देवर के नणदां का भी अवकाश कोनी। अर मैं तो न्यू सोचूं हूँ, वा सुनीता क्यूकर डटेगी, विधवा है बेचारी, हैं? मन्नै तो एक दिन ही देख ली थी, जिस दिन मैं उसकी मुँह दिखाई करण खातर गई। कह भी आई थी मैं तो उसकी सासू तै, मखा या घर बसाण आली बहू कोन्या, कदे थारा बहम हो, वो तो या घर बसा देगी। वो लक्षण तो शुरू में ही दिख गए थे उनके। जिन लसणे चाल रहे थे, संदीप चाल रहा था, निशा चाल रही वा। वाह, तो और संदीप ने भी नू नहीं करणा चाहिए, आखिर में भाई है। वो आगे तो नू हो गया के सारी बात उसे की माने, भाईचारा कुछ भी कोनी होता के? स्याणी, लुगाई आया पाछे भले भले आदमी बदल ज्या, उसकी तो औकात के है। हाँ, वो भी बदल गया, छोटा भाई के धक्के मार दिए, उसका नाश तो होगा, हनु बेरा कोनी कद होगा। क्यों इसी बात करो हो? उसने जो करया वो खुद भोगेगा। थम उसके करे होड़ा पर क्यों उसका परिणाम निकालो हो? नू बताओ, उसका भाई कुछ भी करे, बस वाहे बात हो जाए, थोड़ा दुख आवे है कि लुगाई आते आदमी ने इतना नहीं बदलना चाहिए। अरे, इब हम नहीं कहांगे, हम नहीं बोलांगे, तो कौन बोलेगा? अरे, दो चार बात हम सुना के भी आवांगे ना, तो कम से कम हालांकि दिमाग में किमें तो बात आवेंगी। ना सुनाना चाहिए ना, अगर सुनान जाओगे उसने तो 1 मिनट लगेगी या बात कहते आणा कि हमारा घर का मैटर है भाई, तू कौन बोलनिया फिर? अरे, थारा के मांजणा रह जाएगा? कोई बात कोनी, अपना मांजणा मरवा के उल्टे आ जावांगे, कोई दिक्कत ना होती। पर उसका कम तै कम नू तो बेरा पाटेगा, एहसास तो होगा, गाम राम ने बेरा पाटना है थारी बात का। जिस बहू ने आज उसका भाई घर तै कढ़वाया ना, धीरे धीरे नंबर संदीप का भी लागेगा। ठीक है, तो थमने कहने की कोई जरूरत कोना। तो ठीक सै, मन्ने तो क्या न कहनी है, पर गाम राम कहेगा, फिर भी वो बात आगे तो आनी सै। फिर गाम राम हमने कहेगा, थम तो कौन बगे थे भाई, थम तो कहो यार। कौन मानना अपनी? थम मन्ने बता दो, थारा तर चा ल्या दूं के? चा रहने दे, ठंडा पानी लिए बना के, नींबू करके ना दो तीन। जा। हाँ, हाँ, एक की तो रांद काट दी, एक बच रही है, उसकी और रांद काट दूंगी। ना, इसी तो कोई बात कोनी। आए, के आदत है तेरी या दीवार का कान लगा लगा के ना बात सुनने की? मन्ने के बात सुन ली भाभी, मैं तो हाथ धोण आई हूँ। मन्ने के बेरा तू उड़ै फोन पर बात करे है। तन्ने दाऊ सुना है, काना में डाटे ना दे रही। तो ये बैरी थोड़ी ना हूँ, सुना तो गई है। तो फिर जब मैं फोन मिलाऊं तन्ने जब आना हो है के? ला दिखा इब किस तै बात करती होगी, के बात करती होगी? तेरे मन का बहम है, मैं कितने नू ना देखती तू फोन पर बात करे है, किसी की चुगली करे है। मैं तो हाथ धोण आई थी। रहन दे, हाथ धोण का तो बहाना था, नू कह देना कि मैंने सारी बात सुनी है। भाभी देख, लड़ाई तो मेरा बस की सै कोना, ऊं तन्ने बहाने टोणे हो तो बेशक टोए जा। लड़ाई तेरे बस की होगी कड़े तै, तन्ने खाण तै फुर्सत ना मिलती, बस 24 घंटे गिटा दो इसने। के खा लिया मन्ने? के खा लिया? छोड़ के रखा है। 24 घंटा बस ताने मारण तै मतलब रही जा है। इस घर में फालतू बस मैं हूँ या मेरा भाई मनदीप है। फालतू आदमी है ना, फालतू ना कहांगे तो और के कहांगे? अर नू किसे ने अपने ऊपर बात लेनी है तो 100 बर लेके जाओ, मेरा तो उसका कोई असर है कोनी। कोई बात कोनी भाभी, या तो भगवान ने गैल लगा रखी हमारी, तू तो फिर भी इंसान है कि भगवान ने बुरा कर दिया हमारा गैल। बस, अगर किसे पे पार ना चाले ना, तो भगवान ने दोष देने लाग जा है। देख ली भगवान, तेरी बनाई होड़ सृष्टि पे इसे इसे इंसान रवे हैं, और जो खुद की कमी खुद करें और फिर नाम तेरा आ जा। तो ये क्यों? कौन सी गलती? भगवान ने के बिगाड़ दिया? तेरे खुद के कर्म थे ये, खुद की करनी थी, जो खसम मारया और फिर आके बैठ गई इस कोले। आड़े ते भी निपटाओगी के किसे ने? मुंह बोल ले। इब आड़े ते भी निपटाओगी के किसे ने? नंबर लगा रही होगी, दिमाग में तो पूरा प्लान बनाए बैठी है। के बोलण लाग रही है तू? मैं के कती माणस खाणी थोड़ी ना हूँ। और इसी कौन सी लुगाई है जो अपना आदमी ना खा जाया करे? और मैं नंबर क्यों लगाऊंगी? मन्ने के अच्छे ना लागते के मेरे भाई भाभी? लागी रह, तेरा तो काम है 24 घंटे भैं भैं करण का। मैं तेरी गेला अपनी जुबान गंदी ना करना चाहती। तन्ने जो बोलना है ना, वो बोल ले, जो सोचना है ना, वो सोच ले, जो करना है वो तो मैं अपने आप कर लूंगी। और ऊं भी मन्ने थारे तै कोई मतलब ना है। बेरा ना इसका पानी चेक आ रहा है, किसे ना ना छोड़ती, नू भी ना देखती कि मैं किसने के बोलण लाग रही हूँ। मेरा दुख पड़ रहा है जब बे तो आ रही हूँ छोड़ के अपना घर। नी कौन किसी का घर न जाके राजी है। यो ये करता है कोई। भाभी। सोमू। राम राम भाभी। राम राम। लो यो थारी पिलसण के कागज आ गए हैं, इनमें साइन वगैरह कर दियो थम। चाहे गुट्ठा लगाओ तो गुट्ठा लगा दियो। अच्छा। हाँ। चल कोई बात, बैठो, चाय बनाऊं। ना, जाऊं भाभी, मैं लेट हो जाऊं। के इतनी दूर तो चाल के आए हो, चाह ना पानी ना बता। अच्छा, चुकी तो कोई बात कोनी, मैं कहा जांदा जांदा कागज दे जाऊं, तो इस मारी आ गया था मैं तो। और सोमू, घर में चाची और सारे ठीक ठाक थे ना? हाँ भाभी, घर में तो सारे ठीक हैं, तुम ठीक हो ना? हाँ, ठीक हूँ मैं भी। नू कर, चाय पानी तो पी जाओ, बैठ जाओ। चाय पानी तो नहीं भाभी, पहले ही गर्मी हो रही, बस मैं लिकड़ू ही हूँ, लेट हो जाऊंगा नहीं। यो कोर्ट में 39 नंबर कमरा में जमा करा दियो भाभी। ठीक। ठीक है? ठीक। हाँ, ठीक है भाभी। चलो, यो तो बढ़िया काम हो गया। झाड़ू बाद में काढूंगी पहले। साइज देख लूं। देख, याड़े सूते हो। उठ ल्यो ने, थारे ते एक बात करनी है जरूरी। के बात करनी है तन्ने? बैठो। के यो ढंग तै चाले तो सै कोनी, जरूरी है पंखा चलाना यो? ये तेरी कलह ने सुन के यो भी बंद हो गया। के रुक्के मारदी आवै थी तू? हाँ, मेरी दो घड़ी पड़न ना दियो। बस थारी नींद ए पूरी हो जाएगी जब मेरी बात सुनोगे तो। बात तो या है, घर कानी ध्यान दे लो, और थम ध्यान ना दोगे ना, तो न्यू समझ लो इस घर का ऊट मटीला हो लिया सै। मन्ने के ध्यान देना है इब? ये कौन आ गया ऊट मटीला वाला? क्यों, तेरी भाण रही रे। भाण किमे कोनी करे, भाण अपने तै ऊपर ना जा। अर किमे बात सै वा बता दे ढंग तै खोल के। अपने तै ऊपर कोनी जावे, लेकिन नाक के नीचे नीचे तै कुई खोदे जागी। अरे तू किमे, एक तो जलेबी की ढाल बात ना ना घुमावे, स्याणी जो बात हो ना, वा क्लियर बता दे कि समझ में आ जा, अर उस पर कोई एक्शन लिया जा, कोई काम करया जा। एक्शन लेना है ना, तो बात या है, तेरी बेबे धोरै ना बेरा कौन है वो छोरा, डेली आवे सै, अर उस तै कती नुहास बोल के ना बतला कर जब जावे सै। के बोलण लाग रही तू? ले। दाऊ सोच समझ के बोल दी होगी। इब तो खुद न्यू कहवै था, दाऊ सूधी ढाला बात बता दे, जलेबी की ढाला मत घुमावे। इब जब सीधी सीधी बता दी, तो इब न्यू कह सोच समझ के बोलती होगी। सोच समझ के बोलूं हूँ, खुद अपनी आंख्यां तै देख के आई हूँ मैं। आज भी आ रहा था वो इतना बड्डा फर्रा लेके ने। फर्रा लेके ने? अच्छा, अरे मैं तो न्यू सोचूं था कि इसने सुथरी ढाल ब्याहवांगे, पर इसका तो कलेश काटना पड़ेगा। इन्ने भी देख, म्हारी नाक कटाण पे कोई कसर कोनी छोड़ी। Our new भी कोनी अक ले आया है, किसे ने बोल ले, अक बता दे, घर में किसे ने जानकारी हो जा, पर ना। हाँ, लिया वो के कागज सा ले रहा था, उस तै बात करी, खी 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 खी। दूर ते देखूं थी मैं तो, सुनी तो कोनी गई मेरे पे ठीक सै, लेकिन ना न्यू अक ले किसे ने दिख जाएगा तो कौन के सोचेगा, के ना कहेगा। इतनी सोच हो तो ये काम में कोनी करे, फिर तेरा हाथ कोनी थे के, पकड़ के थपड़ा कोनी दे रहा हूँ मैं? अर थपड़ा दूं, तेरी माँ टिकण देगी के मन्ने? इब ना जीण दे रही। माँ का तो करड़ा काम हो रहा है। यो काम और माँ ने तो छोड़, पहले तो इस टिंगरी का गेड़ काटना पड़ेगा। न्यू बना कोनी बात, ना तो या किसे दिन जांदी रहेगी अर म्हारी नाक कटवा जाएगी और किम्मे कोनी। अर तेरे पे ध्यान कोनी दिया जांदा, ना तो सुथरी ढाल रहा, थपड़ा तले रखे तो। हाँ, हाँ, मेरे पे ध्यान कोनी दिया जांदा। थारे तो बिजनेस चालण लाग रहे हैं। और कौन गेर के जा है? कौन गेर के जावे है? मन्ने थारे तै बता दी ना, मैं डरूं हूँ इस कलह तै। खामखा मेरे किमे बिना कहे भी ना, जब इतनी सुणन ने मिल जा है ना, और जब मैं किमे एक्शन ले दूंगी, फिर तो मेरा जीना ही हराम सै। तन्ने एक्शन लेने की जरूरत कोनी, मेरा काम सै, मन्ने करना के अर करना के नहीं। तो जब पे मन्ने बताई थारे तै, ये घर के कानी ध्यान दे लो। स्याणी, या बात तन्ने ठीक बता दी, ना तो अंधेरे में रही जावां, म्हारी भाण अच्छी सै। मन्ने तो आज बेरा लाग गया है, बाकी न्यू तो डाउट सा तो था मन्ने, आवा जावा था, लेकिन आज कति क्लियर घर आकर बैठ के बात करके गया है ना। तो पहले बता देना, तो या पहले बात दबी रह जा रही, कोई देखेगा तो के सोचेगा और के सोची होगी। तो पहला मैं अपना डाउट क्लियर कर लूं। म्हारी डाउट क्लियर करना, मैं थारे पर के बेरा फेर म्हारी छोरी धोरै आवे है कि किसी और धोरै आवे है? ए लिया। आज तो दाऊ आंख्यां आगे देख्या मन्ने। देखूं उसने तो। बेरा ना किसे दिमाग का आदमी है, जब सीधी सीधी बात बता दी, फलाना छोरा कित का है, कित का ना है, तेरी भाण की गेला बतला के जाण लाग रहा है। अक ना छोरी, के कहण लग रही है? मैं तेरे मुंह तै सुणना चाहूँ हूँ। के बात सै? बात तो बता दे। बिना बात की तो कोई बात ना बनावे, एक की दो तो हो जाया करे, जमा झूठी ना चाले। तो या कड़ तै बताओगी माँ, गलती आला कुकर बता दे कि मेरे में यो कसूर है। अर सुणै के, बता के बात सै, मन्ने तो बताण की भी जरूरत, मन्ने तो शर्म आवे, के बोलूं, भाण रहेगी। हाँ तो शर्म तो सारयां ने ही आवेगी, मन्ने कौन सा बताती हाणा गर्व महसूस होवे है। अर सुण ले माँ इसकी करतूत, के बेरा कौन छोरा है वो, रोज आवे इस तै फेटण खातर। अर इब तो मन्ने अपनी आंख्यां तै देख्या था। माँ, इसी कोई बात कोना, भाभी झूठ बोलण लाग रही है और मेरे पे इल्जाम लगाण लाग रही है झूठा। ले बता, मन्ने झूठ बोल के ने के मिलेगा? आ ना रहा था वो छोरा, अपनी आंख्यां देख्या मन्नै, मन्नै झूठी ठहरावै इब। माँ। छोरी, साची बता दे। बाबू, सच्ची बताण लाग रही हूँ, इसी कोई बात कोना। थमने तो मेरे पर भरोसा होना चाहिए ना, या तो पराई जाई है, या तो क्यों करेगी भरोसा? अरे भरोसा तो घणा ए था, पर वो भरोसा तन्नै तोड़ तो दिया, हैं? घर ते ही आवैंगे के इब दूसरे। अरे हम तो न्यू सोचां थे म्हारी भाण का सहारा बणांगे, पर म्हारी भाण तो कह दिया सैनी, उसने। तू तो घरां रह सै, तन्नै तो बेरा होगा बात का। चोर कै आगै ताला के करेगा, बांध्योड़ा तो डांगर भी ना रहवै। यो ए काम करना था, तो म्हारा क्यों काला मुंह करे है? अपणे सासरे चली जा, उड़ै कितने बड़े खड़े खो दिए, कोई कहण ना आवै। कहण क्यों कोनी आवै? नाक तो उड़ै भी कटेगी, हैं? क्या रिश्ते टूट गे के? अरे कोई घरां तो कोनी आवैगा। अरे बेटी, इज्जत का बट्टा लगाण आला काम सै यो तो। कितनी बड़ी बात सै या? हैं? या झूठ बोलेगी? अरे नहीं, जब थम जाणो ए हो उसनै तो थारे आगे क्यों ना आंदा वो, पाछे ते क्यों आवे है? भाभी, वो तो कागज देण आया था। हाँ। और वो देवर आया था माँ, सोमू, और तो कोई कोनी आया। अच्छा, घर ना आ लिया सोमू, वो देवर तेरा, our new कोनी के बाबू तै, के मेरे तै, के माँ तै मिल के चल्या जा। के बात है, इसा के देवर हो गया वो, के परे की परे मुंडे के मुंडे मिल के चल्या जागा? अर वो न्यू कह सै रोज आवै सै, रोज ये कागज दे के जा सै के? बाबू, रोज कोनी आया, वो तो कल ही तो आया था। क्यों? दाऊ तीसरे चौथे दिन आया रहवै है, दाऊ फेट के जा तेरे तै। भाभी, क्यों झूठ बोलण लाग रही? तन्नै के मिल जावेगा? क्यों इल्जाम लगाण लाग रही तू? भाभी झूठ बोलै सै, पर आज जो इब आया था 2-3 दिन पहली, इब की साची होगी। 2-3 दिन पहले कौन आ गया भाई? चल, तेरी ये बात बड्डी कर दे सुनीता, आवे है तो कम तै कम बताणी तो चाहिए घर में, फलाना आया था, यो काम खातर आया था। बताई क्यों कोनी? माँ, तन्नै तो भरोसा नहीं तेरी बेटी पे। के भरोसा कर ल्यूं? मन्नै न्यू था, मैं अर तेरे बाबू गए, जिब वे नाट गए साफ, बोले, म्हारे तो रिश्तेदारी में भी छोरा कोनी। इब वो देवर कड़ तै आ गया? छोरी, या बात नहीं खटाओगी, सारी बात सहन कर लूंगा, पर या बात सहन नहीं करूंगा। हमने गाम में रहना सै, अर लोग बात बणावैं हमने देखे, हमने या अच्छी ना लागे बात। हाँ, जब वो देवर था तो ढंग के लत्ते पहर के आवे ना, कच्छे कच्छे मारया था। और किमे कुहावेगी? और के कुहाणा लागे था, हैं? या तो जमा डूबा तरी कर दी इसने तो। म्हारे नाम का अर बाबू की पगड़ी का बट्टा लगाओगी। क्यों मेरी इज्जत माटी में मिलाण लाग रही सै? मैं तो के सोचा करता, छोरी ठीक सै, पहली दुख क्या ही मारोड़ी सै, कोई बात कोनी, इसका सहारा बणां, अर फिर तू ये काम करे सै। बाबू, इसी कोई गलती ना करी। तो के बात सै इसी? तो माँ, मैं के बात बताऊं, जब कोई बात ए कोना तो। अर चल मान ले, थारी नजर में मैं गलत हूँ ना, तमने कोनी ना मेरे पे भरोसा, तो थारे आगे हाथ जोड़ूं और शर्मिंदा ना करो माँ, मैं चली जाऊंगी अड़े ते। चली जाओगी। अपना कसूर ना समझे छोरी। चली जाएगी। माँ गलती होगी, बाबू गलती होगी ना। तो इसका किस बात की गलती मान लूं भाई, जब मैंने कोई गुनाह करे ना राख्या हो, मैंने ना गुनाह कर रख्या ना, तो तू वो चली जा बस। हाँ। चक लिए। हाँ। ठीक सै बेटी। बताना ए जरूरी ना समझती थारे तै, कौन आवे इस तै मिलण, कौन ना आंदा। जब अपने फैसले वा खुद लेण लाग रही, तो थमने के समझेगी वा? भाई, तू चली जाएगी ना, तो ये ठीक सै, हैं? ये इज्जत का दाग तो कोन लगेगा? ठीक सै बाबू, मैं चली जाऊंगी, अगर तन्नै ना भरोसा तो। भरोसा तो था, पर भरोसा तोड़ दिया। अरे मैंने इसके ऊपर तो या भी धमका दी, मखा मेरी भाण इसी कोनी, पर क्या करां, जिब रोज की रोज ये काम हो तो। भाई, जो दिखे ना, वो लिकड़्या ही कोनी करे सही। जो खोटा हो, वो सूधा लिकड़्या होवे, और जो सूधा हो, वो खोटा लिकड़्या होवे। मन्नै तो जो देख्या वो बता दिया। अगली ने भी अपनी गलती ना मानी, अक हाँ, आया था मिलण। ठीक सै, कर लियो अपना काम। गई तो जाण दे, कदे अड्डा बजा भाज्या होया। मैं क्या ना जा था। बाबू, तै तो कोनी माने, तै ढंग तै रह ले, अर तै धमकावे तो। अरे मन्नै के नू बेरा सै, मैं किसे धोरै बैठा रहूं सूं के, मन्नै सौ काम सै, बाहर भीतर भी जाणा पड़े सै। ठीक सै, गई नहीं। अरे पैंडा छुट्या ना, तड़की नाक भी कटै अर सुथरी ढाल नाम कटै अर। ताई, वो सुनीता कोन्या दिखी आज। कई देर बाट देखगी मैं उसकी, बर में धोरै खड़ी होके, मखा ले कट्ठी पाणी ले आवांगे। सुनीता तो बेबे गई आपके सासरे। सासरे गई? पर क्यों गई? आपके लखणे सिर गई बेटी। इसी बात करो हो ताई, आपके लखणे गई? उस छोरी में तो कोई कमी कोन्या थी, फिर तुमने कुकर कह दिया बात? आरजू, कई बे ना देखां ना, वा चीज देखणी पड़ जाए है। सूधी छिपकली ने घणे मच्छर खाया करे। मेरी बेटी है, मन्ने बतांदे हाण शर्म आवे, उसके लक्षण माड़े थे। हमने के बेरा ताई? ए, मैं के गेल गेल हांडूं बेटी, वा बहू ए बतावे थी, सारा दिन वाए घरां रह से, न्यू बोली के बेरा कौन कौन मिलण आवे इसते तो। बुरा ना मानिए ताई, बहू की बात पे विश्वास करती हाण एक बार भी मन कोन कतराया के। शुरू वाले दिन बता के गई थी, थारी बहू किसी बड़बोला है अर किस स्वभाव की है। मैं कौन सा कुआं में पड़ूं लाडो? बहू की ना मानां तो मुश्किल, छोरे की ना मानां तो मुश्किल, छोरी ने छाती के ला ल्यां तो मुश्किल। फिर भी ताई, तन्ने बहू की बातां में आके ने अपने जामे होड़े, पाले होड़े, जिनका तन्ने नू बेरा है कि इब उन्ने भूख है या कोन्या, तन्ने वे घर तै काढ दिए। ये कई बार जिस पे भरोसा हो ना, वो तोड़न की कोशिश बहुत करया करे। तो के और इसे बात का फायदा ठाया उस सुनीता ने भी। बस ताई, उसके बारे में ना कहवे, वा तो सोने की है। कहनी है तो तेरी बहू के बारे में कह, उसमें है लाख बुराई। उसकी इतनी बातां पे विश्वास करे, एक बार अपनी बहू, एक बार अपनी छोरी तै या अपना छोरा तै भी पूछ लिया अक भाई बात के है। वा कसूर कोन था उसमें, तो मैं अर तेरा ताऊ रीझ लिए, उसने एक बार भी न्यू ना बताई, बोली बस मेरी घणी बेइज्जती ना करो, मैं तो चली जाऊंगी। सही कह वा, बिना आदमी की लुगाई है वा। थारे धोरे ना ठेस वा टोह के आई थी अर थम सारा ने उसका मांजणा मार दिया। एक बार तो जीभ कतराई होती अपनी बेटी की बेइज्जती करती हाण। ए बेटी, लाठी भीत बिचाळे आ रहे सां, किसे ने कहण ज्यूं न सुणन ज्यूं। सही कह है, जिसका धणी जीवे है, बहू है, पीहर है, सासरा है, सब कुछ है, उसकी तो मेर आगी। और जिसका थारे सिवाय इस दुनिया में कोई कोनी, वा थमने सासरा खंदा दी, किसके भरोसे खंदाई है? इब हमने विश्वास तो करना पड़े बहू छोरे की बात पे, टूक तो आड़े खाणे सैं। सही कहो, एक तो विधवा है और दूसरा कुंवारा, उनका हाथे ना टूक खाणे, ना वे थमने कमाई दे। वो कड़ै सै उरे, कितने दिन हो गए उसने तो गया ने। तो काढ्या है ना, वो भी तो करता है। इलाज तो थमने दोनों का बांध दिया ना। कोई बात कोना ताई, कह्या करे पड़ोसी घणे बीच में नहीं बड़या करे, पर हाँ इतना जरूर कहूँ हूँ, बेरा कोनी अगला नंबर किसका है, पर लागेगा जरूर। और जिस दिन तन्ने बेरा लागेगा ना सच के है, उस दिन पछतावेगी बहुत। कहवे तो तू ठीक है बेबे, फिर मैं के करूं? खसम भी प्यारा, पूत भी प्यारा, सूं किसकी खावां? जे बहू छोरा के सामने हो जा, तो म्हारा एक ठेस बाहर रह रहा सै। हैं, एक तो उसका न्यू कोनी बेरा कड़ै है, कड़ै नहीं। सही मौका है निशा, घर में कोई कोनी, चल दे। के बात है, बस मिली कोनी के लेट होगी, हैं? अरे तू के जाणे कि मैं तेरे षड्यंत्र ने जाणू कोनी के? मैं उसे दिन बेरा पाट गया था जिस दिन मेरे तै मनदीप ने बताई थी, पर मैं भी न्यू सोचू था कि तू किसे ढाळे रंगे हाथ पकड़ी जा। जिब ना तो इतने तो पुलिस थाने चौकी बेरा ना के के करे। अरे ये बैग में यो तने भर लिए टूम, हैं, रपिये, तू के जाणू बच जाएगी? अरे मन्ने यो षड्यंत्र रचा ए न्यू था कि तेरी असलियत सुथरी ढाळ मेरे आगे आ जा ना। पर तन्ने तो सही मौका का टाइम वो चाहिए था ना कि मौका मिला फुर। न्यू कोनी होण दे, संदीप नाम सै मेरा, ठीक है? इसी कोई बात कोनी है। अच्छा, अरे ये रपिये अर टूम के करण जा थी? बैंक में जमा कराणा है? बैंक में जमा कराणा जा थी के? तेरे चक्कर में मैं मेरे भाई तै बुरा होया, मेरी माँ तै, मेरी भाण तै, और मेरी भाण पे भी तन्ने इल्जाम लगाए, वो भी झूठे, वो भी सुन लिए। तो मैं मखा किसे ढाळ इसकी असलियत आ जा आगे। मैंने तो जो देखा था वो ही बताया था। अच्छा, देखा था वो? वो सही में उसका देवर था, ठीक, मन्ने देख लिया था, मेरे तै मिलके गया था। पर तेरे चंबो चाली जो तेरे तिरिया चरित्र थे ना, ये देखना चाहूँ था मैं, तू कितनी गिर सके है। अरे तन्ने मैं ब्याह के ल्याया था, पर मन्ने नू कोन बेरा तू ये काम भी कर देगी। इब जा, नू ना सोची मैं तन्ने लेण आया हूँ, हैं? कुआं में पड़, झेरा में लिकड़, मन्ने कोई टेंशन कोनी। मेरी ओड़ तै मर चाहे जी, ठीक? मैं मेरी जो कमाई थी ना मेरे बाप की, मेरी, उन्ने लेण आया था। तेरे बरगी तो या क्या करें घरां की, अर भाइयां का मन पाड़ दे, अर माँ बाप तै दूर कर दे बेटा ने, तेरे बरगी। मैंने इसा किमे ना करया। इसा किमे ना करया था ना? मैं भी गेला चलूंगी। किसके गेली? कौन है तू? मैं जाणदा ए कोनी। किसी बात करन लाग रहे हो तुम? अरे ना, और तमाशा ना बनवावे। जी तो इसा करे मैं घिट्टी भींच दूं, पर खून में हाथ भरे किम्मे कोनी हो। आजकल सरकार भी लुगाइयां की सुणन लागी, जब माणसां की सुण ले ना तो ये सारी भीतर पावे। बेबे, ठीक करया तू उड़ै आगी। मैं तो नौकरी लाग के रहा था, इब तू भी लागी। या तो सही भाई, मैं तो एक बार सोच ली थी कि चल उड़ै ही चलना ही। के रह गया इब मेरा उड़ै? बेबे, कुछ ना रह्या इब अठे। देखे कोनी भाई अर भाभी कुकर हुक्म चलावैं थे। नौकरां की ढाळ रहो। हाँ। संदीप। आ गए हो फिर। अरे भाई, मन्नै तो घणी जगह पूछी, जिब थारा तो यो पता मिल्या है। अरे बेबे, तै तेरे सासरै ना गई, अर भाई धोरै आगी। चलो, यो भी ठीक करया, तै भी अड़ै मिलगी, ना तो मन्नै तेरे सासरै जाणा पड़ता। अरे भाई, बेबे, मैं दोनुआं तै माफी मांगण आया हूँ। तू क्यां की माफी मांगण आया भाई? कोई चालबाजी करके आया है इब भी? कोई इल्जाम रह रह्या है के बाकी लगाणा? ठीक है बेबे, इसका कोई ना कोई षड्यंत्र पावैगा। यो वो है जिन्नै मेरै थप्पड़ मार के काढ्या था। भाई, इब तो किम्मे कह ले, पर जो तेरी भाभी थी ना, उसकी असलियत काढण के चक्कर में थारे तै ही बुरा होणा पड़्या। अर बेबे, वो इल्जाम झूठे थे। मन्नै बेरा तू सही है, मेरी भाण पै मन्नै यकीन है, अर मेरे भाई पै भी। पर वा जो थी ना स्यापा की माँ, उसकी असलियत काढणी जरूरी थी, ना तो है ना कोई ना कोई मारया जांदा। वा किसी नै जहर दे के मार दी, तो इसतै बढ़िया मैं दोनुआं तै बुरा होके उसकी सच्चाई तो आगै आगी। वा टूम ठरड़ी सब किमे लेके पैसा दे ली। अर भाजै थी वा तो बस स्टैंड पै, थ्या गी मन्नै। चलो ठीक है भाई, तेरी आँख खुल गई टाइम तै। अर मन्नै माफ कर दो। भाई। भाई, किसी बात करण लाग रह्या तू? कोई बात कोनी, गलती तेरी थोड़ी ना है, गलती तो भाभी की है ना। भाई अर बेबे, दोनों घर नै चालो, ठीक? मैं अपणे काम धंधा पर रहूँ, घर नै तो रह लोगे थम। चलो। कोई बात कोनी भाई, बड्डा भाई है, मार लिया करै। कोई बात कोनी, आ जा। आ जा बेटा।